नमस्कार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर चैनल एकता शक्ति ब्लॉग म। आज हमन बाजार आए हन कुछ सामान खरीदे बर। घूमत घामत हमन मिठाई के दुकान म पहुंचेन। दुकान ल देख के मन बहुत खुश होगे, काबर इहाँ बहुत सुंदर अउ रंग बिरंगी अलग अलग किसम के मिठाई हावे। देखो संगवारी हो, कितना सुंदर सुंदर मिठाई दिखत हावे। आप मन ला घलोक देखात हवों कि कितना सुंदर दिखत हे। ड्राई फ्रूट घलोक हे, जेकर पैकेजिंग इतना सुंदर करे हे कि देख के दिल खुश हो गे। संगवारी हो, देखो संगवारी हो, गुलाब जामुन हो, रसगुल्ला, बर्फी, लड्डू अउ कतको नई नई वैरायटी के मिठाई हावे। कुछ मिठाई अतका सुंदर दिखत हावे कि खाए ले पहले फोटो खींचे के मन करथे। दुकान म भीड़ घलो बनेच हावे। सब झन अपन पसंद के मिठाई खरीदत हे। त्योहार हो या कोई खास मौका, मिठाई के मजा अलगेच होथे। हमन मिठाई खरीद डरेन, घर म सबो झन ला खवाबो अउ देखबो कि कोन से मिठाई सबसे ज्यादा पसंद आइस। आप मन कमेंट में जरूर बताहू कि आप मन के पसंदीदा मिठाई कोन हरे। रसगुल्ला, लड्डू, गुलाब जामुन, काजू कतली। चलो संगी हो, आज के छोटकुन बाजार ब्लॉग यहीं तक। अगर वीडियो पसंद आइस होही त मोर वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।